मनहु जरठपन अस उपदेशा। जब पाकल बाल दशरथ जी देखले तो कहले कि बुझा तक हमर बुढ़ारी आ गई गईले वशिष्ठ बाबा कहले कि बाबा कोनो शुभ दिन देखी जही हम अपना राम के राजा बना दी। वशिष्ठ बाबा कहले कि राजा मूर्ख हव का, उ भगवान नारायण हव, उ जहिया राजा बनिए सब दिन उनका शुभे बा। अगर राजा बनावे के बा तो बिहान राम के राजा बना दो, बिहाने दिन शुभ हो जाए। पूरा अयोध्या में डूगी पिटा गई, बिहान हमने के नाव का राजा राम बनी हो। सारा लोग प्रसन्न बा, लेकिन नाराज बा के देवता लोग नाराज हो गए कि भाई राम के अवतार भइल बा पापी रावण के संहार करे खातिर। राम अगर राजा बन जाई है तो वन में ना जाई है, अब वन में ना जाई है तो रावण जानकी के हरण ना करी, आ जब ले जानकी के हरण ना होई तब ले पापी रावण के मरण। यह बात सोच के देवता लोग सरस्वती माई के दरबार में पहुंचल बा। ए जे हमरा विजेंद्र बाबा कैसेट के माध्यम से कि हाथ जोड़ी चरानावा ए माई खुला बनारसी हो तबला से अमानना कहाना लड़का होन अकेला झाल बजे है छपरहिया चौगुन बाजी अकेला झाल बजे है तने के बाद जोरदार ताली बजा के पुलिस राय ब्यासी के नाम के बढ़ाई सब है अकेला झाल बजे है कि पढ़ले बानी ए भैया तौने गा वो तानी वही एक बार ताली बजा के दीपक के सम्मान करे सब है पुलिस।